सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार देलन भगवान सूरज के अरघ। गृहमंत्री अमित शाह आउ राहुल गांधी आज झारखंड में कैकन चुनावी सभा के करतन संबोधित। झारखंड में चुनाव से ठीक पहले आयकर के 9 ठिकाना पर छापा। 11 नवंबर से पैक्स चुनाव लेल शुरू हो जाए नामांकन। महाराष्ट्र के एगो गाड़ी से 3 करोड़ से बेसी कैश कैल गेल पालघर से बरामद। सांसद पप्पू यादव के फिर से भेटायल जान से मारे के धमकी। देव के इगुनिया टाण गांव भीर कुइया में टेम्पू गिर गेल, जेकरा में मुंडन करावे जा रहल बच्चा समेत 2 आदमी के हो गेल मौत। सीजीआई डीवाई चंद्रचूड़ कल 10 नवंबर के हो जतन रिटायर। छठ के दरमियान समूले प्रदेश में पानी में डूबे से लगभग 100 आदमी के है मौत की खबर। पुतिन के साथे बातचीत करे लेल तैयार है ट्रंप, बाइडेन संग करतन डिनर। न्यू मैक्सिको में बर्फीला तूफान के चलते इमरजेंसी लागू कर देवल गेल। रूस के एगो सक्रिय ज्वालामुखी में फिर से हो गेल विस्फोट। रूसी राष्ट्रपति पुतिन कहलन कि भारत वैश्विक महाशक्ति सूची में शामिल होवे के हकदार है। पाकिस्तान के क्वेटा रेलवे स्टेशन पर होल बम धमाका, जेकरा में 21 आदमी के है मौत के खबर। इमामगंज विधानसभा उप चुनाव में एनडीए के एगो प्रचार गाड़ी पर हमला कैल गेल। बेलागंज के रिसौद मोड़ भी 2 गो मोटरसाइकिल अपने में टकरा गेल, जेकरा में 3 आदमी के हो गेल मौत। गुरुआ में आभांजलि आज आयोजित करत सम्मान समारोह। आओ अब कुछ खेल के समाचार। पहिलका T20 match में भारत दक्षिण अफ्रीका के 61 रन से हरा दिला। भारत के तरफ से संजू सैमसन बनौलन 107 रन। नीदरलैंड में इजरायली फुटबॉलर पर होयल हमला, खिलाड़ी के वापस बुलावे लेल इजराइल भेजल विशेष विमान। दोसर का वनडे में पाकिस्तान ऑस्ट्रेलिया के 9 विकेट से हरा दिला। विमेंस एशियन हॉकी चैंपियनशिप लेल चीन, जापान, थाईलैंड, मलेशिया और दक्षिण कोरिया के टीम बोध गया पहुंच गया। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।